भैया पावर स्टार के पावर कबू खत्म ना होई। अब लागत नु के एकदम माने क्रिया खा लेले बड़ा नु के धुरंधर भैया के डुबा देम। अब लो ना एक और ही बात बनू, हमर भैया कहले जे सूते ना देम, तू का सूते देब उहे तरह के ना सूते दिए। असली में उ नहीं कल सुते देत। एगो बात सुनो, एगो और ही खतरनाक देता रे। तो ओरे डिम्पल सिंह के साथ शूटिंग के वीडियो वायरल भइल बा मर्दे ना देखला का। बहुत ही तगड़ा वीडियो वायरल भइल बा। आ ई हमरा लागत है कि धुरंधर भैया हमर देखले ओकले होयन तो सादमा उदमा में होयन। जौन तू मर्दे एगो एगो नु ई लो पुल में जाके नाचत रह गेलो, पुलवा के कहत लोग बाप रे शूटिंग होता। असली शूटिंग कहाँ होता ई तू देखो ना। लोकेशन देख ल, तू हाँ। लोकेशन देख, तारा आ- खुद पता चल जाए जे केकरा में कितना आज दम सबसे बा। पहल का बात कि काम करेंगे करने देंगे, किसी को सोने नहीं देंगे। तो असली में अब लागत है कि देखल जाए किस नहीं के सोए देते माने जाओ ना हिसाब से नहीं भैया। अभी हमनी के स्टेशन पे बनी तो ना जाओ ना हिसाब से भैया पावर स्टार काम कर रहल बड़ा नु। लागत है कि भोजपुरी में जौन बा एकदम एगो झंडा गाड़ देले बड़न, पहले ही के गाड़ देले बड़न। लेकिन बाप रे बाप, ओ भाई दू जौन जना बालू, एक जना बाड़े धुरंधर भैया के रथी राइट हैंड। बाप रे बाप, ओ दिन तो सूते ना देत रहले। ई है ऊ है आ कुछ ना ना कह जाला ना जे भाई। खोड़ा खोदा पहाड़ आ निकली चूहिया। ना एगो ना होला जौन गरजेला उ बरसेला ना, ठीक बा। तो आके आ लाइव एगो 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 रउआ लो देखबई कहले कम लो एगो तोता वाला इंटरव्यू बाप रे बाप। स्क्रिप्टेड, एकदम पूरा एकदम लिखित पढ़ पढ़ के यारवा पूछता जे भैया से कोनो गलती मत पूछ ली, लेकिन रउआ बाकी सब जानता नहीं। बाकी बता दी गाना आवत एकदम माने कमाल धमाल के और लेके आ रहल बड़न। शूटिंग के क्लिप कुछ वायरल भइल बा जौन की सबके अभी तक ले तो बहुत लोग देख लेलो। अब ऐसन बात थोड़ी बा कि हमनी के इंतजार, लेकिन हमनी के जब आवनी सन तब तो एगो अलगे माहौल रउआ बन सब जाई। वीडियो के देखी, ज्यादा से एकदम ज्यादा शेयर करी, लाइक करी, कमेंट करी। 11 कैसे बजे 12 बजे ले कम से कम हमनी सन के वीडियो फाइनल एगो रउआ लोग के डालम सब। बाकी मिलता इंसान अगला वीडियो।